बहुत दिन के बाद तो एगो हित लौटल बा। ओकर नाम हो संतोष रेणु। ई ऐसन इंसान, ई चूतिया किस्म के आदमी बा कि ऐसे साधु महात्मा और बड़े बड़े जो बागेश्वर धाम बड़न और उनकर गुरु जी बहुत लोगों के गाली देता और सोशल मीडिया पर दुर्गंध फैलेले बा। लागता कि एकर बाप के सोशल मीडिया है। एकर तो डीएनए टेस्ट करावे के पड़ी। इस साला के डीएनए जरूर टेस्ट करावे के पड़ी कि यादव है कि ना। यादव इतना अच्छा अच्छा लोग होले यार। यादव हमारे मित्र बहुत लोग, यादव में भी हमारे मित्र लोग बाड़न और बहुत उनसे मिलकर हमके प्रशंसा होला कि यादव समाज के बहुत अच्छे लोग बाड़न। हम सबके नहीं कहत भाई, एगो संतोष रेणु बा, उ इतना चुतिया किस्म के चुतियापा काम करता सोशल मीडिया पर। ओकरा खातिर हमार वीडियो पर्सनली बनावे की ये मकसद रहल कि अगर ये देखी वीडियो तो कहीं ओकर ज्ञान खुल जाओ, साधु महात्मा और सनातन धर्म हिंदू धर्म के बदनामी ना करावे, बागेश्वर धाम के अनिरुद्धाचार्य के और जो एगो बड़न गुरु जी जौन आँख से अंधा बड़न और उनका मिलल बा गोल्ड मेडल इतिहास में और पद्मश्री अवार्ड से भी उनको नवाजल गईल बा। तो दोस्तों आप लोग ये वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी ताकि संतोष रेणु के पास पहुँचे और हो सके तो कहीं हमरे कहला से हो सही हो जाए। लेकिन ऐसा तो लागत नहीं खे ऐसे कि बहुत ज़्यादा चुतियापन करता। बाकी सब जाति सपोर्ट करे सबके और क्या करे के बा, लेकिन गलत गलत करे के ना चाहिए। गलत तो गलत होला। तो संतोष रेणु सुधर जो।